डॉक्टर जनार्दन भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। लेडीज फॉर छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। आपका बटन कहाँ दबेगा? लेडीज फर्स्ट जहाँ रहेगा। दिनारा उतरी भगती के जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। झांसे में नहीं आना है। जनार्दन भैया को जिताना है। जोड़ी ले हाथ भैया हो, चाही सब कर साथ भैया हो, करी है विश्वास भैया हो, नाही भूली जाइ भैया हो, सब कर चाहेता हवे हो। ए हो भैया डॉक्टर जनार्दन भैया के जितावे के बाटे, जिला परिषद बनावे के बाटे हो। लेडीज पर्स छप बटन दबावे के बाटे, विजयी बनावे के बाटे हो। डॉक्टर जनार्दन भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। लेडीज फॉर छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। आपका बटन कहाँ दबेगा? लेडीज फर्स्ट जहाँ रहेगा। दिनारा उतरी भगती के जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। झांसे में नहीं आना है। जनार्दन भैया को जिताना है। गौआ नगरिया सारा करे सपोर्ट भैया, बिनती बाई नहीं के दीही जा भोट भैया। ए चाचा बन गईल रोड और नाला नली हो जाई पास नु हो, अब की लगौले बारे सभे भैया इन्हीं से आस नु हो। विजयी बनावे के बाटे हो। ए हो भैया डॉक्टर जनार्दन भैया के जितावे के बाटे, जिला परिषद बनावे के बाटे हो। लेडीज पर्स छप बटन दबावे के बाटे, विजयी बनावे के बाटे हो। डॉक्टर जनार्दन भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। लेडीज फॉर छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। आपका बटन कहाँ दबेगा? लेडीज फर्स्ट जहाँ रहेगा। क्षेत्र संख्या 3 दिनारा करता सपोर्ट भैया, मिलजुल के दिहल जाई इन्हीं के वोट भैया। गौआ में नारा अब की गुंजता रे भैया जनार्दन के नु हो। गौआ में नारा अब की गुंजता रे भैया जनार्दन के नु हो। बटन दबावे के बाटे हो। ए हो भैया डॉक्टर जनार्दन भैया के जितावे के बाटे, जिला परिषद बनावे के बाटे हो। लेडीज पर्स छप बटन दबावे के बाटे, विजयी बनावे के बाटे हो। जोड़ी ले हाथ भैया हो, चाही सब कर साथ भैया हो, करी है विश्वास भैया हो, नाही भूली जाइ भैया हो, सब कर चाहेता हवे हो। ए हो भैया डॉक्टर जनार्दन भैया के जितावे के बाटे, जिला परिषद बनावे के बाटे हो। लेडीज पर्स छप बटन दबावे के बाटे, विजयी बनावे के बाटे हो।